रेखा ए, ए बेटी रेखा। के कहती माँ? एक एक उठी रोटी पो ली, रोटी खा ले भाई, गां नै दे आ बेटा। गां नै तो दे राखी, तू मन्ने दे दे पहला खाण नै। गां काम कोन करके जा, काम तो करूँ मैं घर का सारा। हाँ, इतनी क्यों बोल रहा तू? तो और के बोलूं, तू तड़की रोटी एक आधी पोवै सै, उसने नू कह दे गां नै दूंगी। भाई माँ, मैं आपे पो लिया करूँ रोटी, गां गू की कोन पोणी, ल्या मन्ने दे दे रोटी। तू गां नै रोटी दे आ, बोल बाली जाके। मैं खांगी, गां नै दे आ। बावली है इसके तू। बावली तो तू हो री सै, घर उजाड़न लाग री म्हारा। अरे तो रोटियां तो घर उजाड़े इसके, गां नै दिया करे सैं रोटी पहले चोटकी। पांच तो रोटी खाओगी तू। अच्छा, गिण ली तने? हैं? और दो तीन दे दे गां नै दिन में के। अच्छा, फिर? फिर हम कित जावांगे, काम करदी जोर आवै सै। अच्छा, तुम ना हो जोर, हमने कोन कमाया कदे है? ए बेहुदी, रोटी देंदी रोवे, गां नै रोटी दिया करे सैं। रोटी तो उसने दिया करे जिसने भूख लाग रही हो। भूख तो मन्ने लाग रही सै। गां का तो रोज का काम सै, लेर बारण आगे खड़ी हो ज्या है, उसने को और दे देगी। तू ए सै के धर्मात्मा? ए कुलछणी, ए निरभागे, रोटी द्यूं सूं मैं गां नै, अर जिद बारण आगे आवै सै, रोटी नहीं दोगे ने, तो थारे बारण आगे लाड़ भी कोनी आवे, और रोटी देवन उसने। लगी सै अड़ंगे कर दे। अड़ंगे तो तू करे है। देख, घर नै उजाड़ेगी, और वो कमा कमा कर सारी चीज ल्या के देवै सै, और बुढ़ड़ी नै तो ला दिया कती बाडा। गई रोटी देण, नू कोन बेरा इसने काम करया है, रोटी खाओगी कि ना, कहाँ तू खा ले, कोई लक्षण कोनी। इब तै भी करण लागी, बता ले यार। के बात हुई? के बात के हुई? अब बहू रोटी कोन देण दे गां नै, देखे नै के चाले करेगी यार। सिर में मारे लात है। छोरा डोब दिया तने, सिर में लात तो मांगे मारा रे, वो वार तो उसने कुंवर में। हाँ, तो उन्हें कहनी चाहिए ना। कहनी के चाहिए, था कोनी रे। भूखी है या, और भूखे घरां की है, भुगतनी पड़ेगी, के करां? इसने तो बेगन कर दिया नी, गां नै रोटी दिया करें के, जिसने भूख हो उसने दिया करें। तने लखण कोनी, न्यू कोनी। मैं एक बार तो चालिया था चिमटा में, तेरा नासा मारूंगी जच्चा के बेरा कोनी। मारे दे रे। मारना भी ठीक कोनी, के करूं? दोनों पासे मर सै मेरी तो। मांगे नै आण दे, मैं बताऊंगा। बताइए इनको भाई, समझा इन्हें। रोटी छुटवाण लग गया तो पहली बता। न्यू कह हमने उजाड़ेगी तू। अच्छा। अरे, हाँ, हम तो काम करां सां, हम तो मांग के ल्याया करते माँ, तू ही करे काम। ठीक सै, उसने आण दे, मैं समझाऊंगा उसने। कुलछणी। ऐसी ढिंडो बहू आई। अरे कोई गऊ नै भी नाट्या करे इसकी रोटी देण ते। चाले कर दिए भाई। इब ताई कोनी आया है, दोफारा हो। बता, क्या मजा रहा है वो? कौन सा बाबू? अरे तू कड़े हांडे था? आड़े था काम। के था? अरे के था, तेरी बहू ने समझा ले भाई। के हो गया? के गां ने रोटी दे के आवै थी तेरी माँ, अब न्यू बोली कोन देणी, एक दो टगुड़ी सै। ये बात तो गलत सै बाबू उसकी। भाई गलत सै जिद्दे बताऊं सूं मैं तने। मेरी माँ तो रोज दिया करे रोटी का। आई के बढ़ गया इसमें, बहू में, वा पूछिए तू। पूछूंगा मैं। बस यो काम था के? यो के काम थोड़ा है के? ठीक सै, मैं पूछ लूंगा। पूछ। पूछूं। ठीक रहा है। बुआरी काढूंगी। बुआरी तो ठीक सै, माँ ने के कहती तू? माँ ने? मैं के कहूँ थी माँ ने, मैं तो किमे कोनी कही। किमे कोनी कही? बाबू झूठ बोल रहा है। बाबू का मन्ने ना बेरा, ठीक मैं बाबू धोरै था हूँ। के बोल्या फिर तेरा बाबू? के कह था? तने हाथ में तो रोटी खोसी माँ के। मन्ने तो को रोटी खोसी ने, और खोसी के रोटी रोज की रोज गां ने दे दे है, नू कोन कहे तू खा ले। फिर एक रोटी में क्यों है? रोटी में फिर मेरे लखचे सारा बोया दे दिया करे, मेरे तो किमे आट कोनी। तू घणी तो नहीं बोलना की है, हैं? कसाई के बेटे मेरे क्यों मारे सै? बताऊं कितने, हैं? ये मुंह भी पाड़े है। तो के करूं, मारेगा तो दर्द हो सै। दर्द हो सै। अरे, क्या तुम्हारा बेटा? रोले ना करो, एक रोटी खातर रोला मचा रख्या होगा। मन्ने दोगे ना खाण ने, उसमें तो दे दूंगी मैं तो एक रोटी। तुड़वा दिए मेरे हाड रोटी रोटी करके ने। बताऊं कितना ही विषम बोला है। डट जा बेटा, डट जा। के स्यामी बोलूं सूं मैं? किमे कोन बोलूं, सारी दे दिया करो चीजां ने। तड़की दो चार कट्ठी मैं और कर ल्याऊंगी। वो याद रहा कर। ये पाछे कान जितना फेरो था युवा मने। ना, क्या न कहेगी बेटा, मन्ने देगी ना दो रोटड़ी, मन्ने तो दोगी, अक मेरी भी टाल करेगी। वो और बता दे। मेरे लख उजाड़ दो, क्यूकर उजाड़ो? तो तेरे बेटा का उजाड़ेगी, मेरा के करेगी? इसमें उजड़ जगा। और एक रोटी में। एक रोटी। अरे डट जा बेटा, कोनी मानना यार, रोले ना करे, कर ले देखने मनमानी। मुंह को मारूंगा। मैं तो टाल कर दूंगी, तू कर तेरे मनमानी, ठीक सै ना? कोनी कहा तने किमी भी। ना, तुड़वा दी हाडां ने। कहूँ कोनी किमी भी। बड़ी सूधी बन के दिखावे है। सारा घर सामर ले। उगा न मैं देखूंगी। बुढ़ली ने नाश कर रख्या, गेला मन्ने और पिटवाण लागी। नू कोनी टिक लेण दी उसने। उजाड़ेगी, आपका छोरा का उजाड़ेगी। नू मरवाएगी तो मैं कै दिन डटूंगी? मत को खाना मार। चूड़ी भी कर दी, ल्याई थी मैं नई। और देखी सा डाकी ने मारया, कनपटा भी सुन्ना हो गया। आराम खाणा कती। नू भी कोन देखे, या तो तेरी घरआली सै। ये माँ बाबू की सिखाई पे क्यों मारा इसके? ए ताई, रोटी दिए। ए, ले आई। ए ताई, रोटी दिए। देऊँ बेटी, बैठ जा। रोटी बैठ के खा ले बेटी। अगले ना, ले जाएंगे। ले जाएगी? हाँ। रेखा ए, ए रेखा। हाँ, के कहती? रोटी ल्या के दे बेटी। के करेगी रोटी का? या मांगण आली है। तू निचली बैठ जा उड़ै, अर नू कर बेबे, तू अपना घर नाप, चल अड़े तै। निचली तो तू बैठ, अर रोटी दूँ मैं, चल। मेरा कोनी। तू चली जा अड़े तै, मेरी सासू आण तै पहला पहला, ठीक सै, म्हारा सारा घर ढो ले। हाय, तेरी सासू तो बहुत बढ़िया, तेरी तो नीत तो खराब है। बताऊं कि जा सै अड़े तै, जल्दी हो ले और घर ढो ले। क्यूकर खड़ी सै तणी तणाई? चली जा आगे किसे घर में। क्यों, मैं तो लेके जाऊंगी, मेरी ताई घाल लेगी। आई अड़ै ताई आली, का धर के गई थी? के धर के जाती तो मांगे ज्ञान थी बावड़ी। और घर ढो लेगी, तू के दान की पेटी खोल रही है? ले। फिर के भंडारे भर लेगी तू? और तने और घर बस देगी होगी आशीर्वाद तने, सुथरा। कुलछणी, कड़े तो निचली रह जाया करे। निचली तू डट जा, ढोण लाग रही सै, इतनी तो मेरे हाड तुड़वाए थे। टिक जा निचली माँ, टिक जा, सासू टिक जा। चाले करगी बे बहू तू तो। चाले करगी। धर्म कर्म न जाण की भी, धर्म की जड़ हरी हो बेटी। या धर्म की जड़ सै ना, सूख भी जागी जे नूए दान करी गई तो। दान करया, धर्म की जड़ हमेशा हरी रहा करे बेटी, सुक्या कोन करे सै। अर मालिक तै डर ले किमी। तू तो होगी नत्ती, तेरे तो जी कहवे कह ल्यो, ठीक सै, अर करी जा, कति दाऊं करके छोड़ी हमने। ये मालिक, या तो बहू दो हाथ करेगी भाई, चाले कर गया तो कड़े तो कोनी डटदी। तो धर्म कर्म ने कोई नहीं जाणदी भाई, के करां। आके छाती में रास घेर दिया तो। अर के छोरा कर लेगा, अर के बुढ़ला कर लेगा, अर के मैं कर लूंगी। या तो सारा घर ना नाच नचाओगी, इब चाल या ढंग चाल गई तो। बहू के, या तो बेगम सै। मन्ने के न्यू बेरा था, छुटवाऊं कोनी यार न्यू बेरा और तो मन्ने। छोरा तो समझा दिया इसने। तो अच्छा नहीं रही, खाल न तारा रे, जैसे बेरा पड़ गया इसने। मन्ने आप बीच में पास रह चाहिए। सुना है के? हाँ, के को थे? पूरा। हाँ, आ गई। ये चीज ले आंदर खातर। मेरी खातर चीज ले आया? खा ले। और किमे ले आवा है? और किमे के ले आऊं? बतेरी मिठाई चल रही है। वो फेर ले दूंगा तो ये खा ले। हाँ, अच्छा, ये तो मन्ने बुलावा है। बुलाऊं? और के, पहला तो पीट दी मन्ने, इनमें बुलावा कुरकुरिया में। मेरी बात सुन, तू सारे नू ना रहा है। तो की करूँ, तू बता दे। ईमान ना मेरे हाथ में पड़ रही है रोटी देने की। हाँ। तो तू तो दे, देने दे, तेरे क्या लग है? अरे ये कुरकुरे नू कर उल्टे रह ले चित्रे। तू बावली हो रही है? मैं बावली कोनी री, बावला तू हो रहा है। बाबू। के रोड़ा मचा रखा था? किम्मे कोन मचा रखा था? किम्मे क्यों को मचा रखा था? मन्ने दाव सुनन थी। ना, किम्मे कोन था। रे बता दे इब भी। के बता दूं बाबू? एक कुरकुरा ल्याया था इब दुकान पर तै। एक? और दो ल्याया था। तो दो क्यों ल्याया फिर? ल्याया तो मेरे खातर भी था। इब तो आंधा दिख गया भाई जी। तो घणे कुरकुरे ना खवाया करे बहू ने, समझा ने? तो बाबू रोज ले आऊं मैं के? ये तो रोज ल्या चाहे ना ल्या, वा गां ने रोटी कोनी दे, खोए से ले जाए, तो उन्हें कुरकुरे खुआऊंगा तू? शर्म आनी चाहिए तन्ने। तो बाबू समझा तो कई बार ली मन्ने, बता, के करूं तो मैं यूं? के कर ली तू? इसा गेली हो लिया। गेली क्यूकर हो लिया बाबू, सारे आने भुंडा को लागूं। भुंडा तो तेरी माँ लागे से भाई, तू तो खूब चांद वर्गा लागे से। बेरा कोनी बाबू, मैं तो तेरे धोरै आऊं, तू काश करना जा, वो उनको धोरै जाऊं, वो करना ही जा। और भुंडी तो तेरी माँ से भाई, वो एक मुट्ठी चून की रोटी देगी, आओ उसका खोज ले। बेरा था मन्ने, बहू अकेली होगा, वो ही काम करती है। मैं के करूँ बाबू, वो पड़ जा, ना करे तो। राम अर लिछमण दोनों भाई, दोनों चले बनवास। गऊ का ज्ञान सुनो हरे राम। दे गाजर तो उसने खुआ दी और बेचारी ने। डट जाएगा, ये कित तै ठा ल्याई? कित तै ठा के ल्याऊं? छोड़ दे, मेरी खातर के, मेरी खातर ल्याया था ये तो। कौन ल्याया था? मेरा बेटा दे के गया मन्ने तो। दे गया बेटा। और ज्ञान की बात सुणी गौर तै। हाँ। मैं जाऊँ लाकड़ियां ने। अच्छा। और किमे भी घर मत ना दिए। अच्छा। को मंगता हो चाहे भिखारी हो। हाँ, सही बात। ठीक से? बेटी, हाँ। हाँ, तो सीधे बैठी मैं मारना तो जा आऊंगी। जा चाहे, मेरे के दिक्कत है? दिक्कत तो मेरा से ना। ना, मैं तो पहले ही समझ रही हूँ बेटी, मैं तो जिद्दे बाहर ना के बैठी हूँ। कोई आ जाएगा ना, तू न परे तो न्यू कह दी जाओ। हाँ, बढ़िया है। ठीक से ना? फिर तो तेरी मेरी बने जाएगी। हाँ, सही कह, देख्या। ए कुलछणी बेहूदी, देख कड़े तै ज्ञान ल्याई से। न्यू कोनी, बता तन्ने के करना है बावली? तन्ने सब किमे घरां मिलण लाग रहा है, ओढ़ण ने, पहरण ने, खाण ने, पीण ने, मन्ने और ज्ञान सुना के जा से। ज्ञान में बांगी होगी, म्हारे तो मांगे ही वो देख्या, बहू आई मांगेगा भाई। बड़ा ऊंचा नाम कराओगी, सुसरे कान, बाप कान, मेरे छोरे कान। ओहो हो। हाँ, या गां उरे बैठी से, अर या घर कानी जाओगी, अर घर कानी जाओगी तो बुढ़ली फेर रोटी देओगी। इसने नू करूँ, मैं आके ले चालूँ खेत कानी। अरे, के लड़ गया रे? ओहो, हे, खा ली, मैं तो क्या नहीं खा ली, मैं को लाकड़ी लुकड़ी ले जाना। ओहो। इसका क्या हो गया? मेरे लड़ गया किमे, देखिए माँ। क्या लड़ गया? दे, हाथ सूज गया सारा। अरे, लीला हो रहा है तो। के करे थी? लाकड़ी लेण गई थी। फिर? के बेरा सूल चाल गई होगी? ना माँ, किमे लड़्या है। उठ दो तू, बैठन दे। बैठन दे बेटा। दर्द कम हो है, तेज हो है, किस घणा हो है? सूज गई देख। बेटा, डॉक्टर ने बोल के ले जा, थर्राण लग रही। ठीक? किसने बुला के लाऊं? डॉक्टर ने बुला लिया, वो मर जाएंगे जी, बुला के ले गया, देख। रो ना, रो ना। भाई, इसका तो जमा ढीला होंदा है। तू खाओ क्यों है? जा, लेट जा, लेट जा, लेट जा। किमे ना किमे कराई रखा है। ढीला हो रहा, किमे ना किमे कराए के। अच्छा, इतना दर्द हो है। सूज गया माँ, देख। सूज गया, डॉक्टर आ जाए, बेटी, ना करे। मन बैठी कर दी। बैठी कर दियो। न्यू के करवा जाई तो तू, के करे थी उड़े बड़ाई में? लाकड़ी घालूं थी। और बेरा ना के था, मैं तो दिख्या भी कोनी। हाँ। के बात है, न्यू क्यूकर बात दांड है? बाबू, तू आड़े बैठे रहिए, उसका तेरी बुढ़िया सांप लड़ गया, बेरा ना के लड़ गया। सांप? बेरा कोनी के लड़ गया। हाथ लीला हो रहा उसका, और मैं उसने बैद ने ल्याऊं बुला के। तावला जा तो। हाँ, तू घरां चाल इतने। बेटी, न्यू ना करे। के बात है, के हो गया बहू का? बेरा ना, तो लकड़ी ल्याण गई थी, न्यू बेरा ना माँ मेरा के लड़ गया, देख क्यूकर रोंदी आ बहू तो। लकड़ी ल्याण गई थी तो किमे लड़्या होगा, कांडा कुंडा लाग गया, किमे और हो गया, किमे सौदा। कांडा लाग गया, न्यू आखर के। देख क्यूकर करे बेटी, बेटी न्यू ना करे। या तो न्यू ना करे बेटी। और राम राम बेटा। राम राम बेटा। इसने दे दे डॉक्टर ने। दे, के हो गया इसका डॉक्टर साहब? देख के मांगे नु लड़ गया, के लड़ गया भाई? यो दे, यो उरा हाथ भी कोनी लाण दे मन्ने तो। बता के करूं? या न्यू चमक चमक रो है। ऐसा है। के हो गया इसका? इसका भी लड़्या के? ना, मुंह भी बांगा कर लिया, इसे तो न्यू कर दिया होती, हाथ लाण कोनी देती यार। हाँ। ताई, या तो लकवा मांदी दिखा मन्ने। बेटा, तेरा भला हो, इसने किमे न किमे ठीक कर, तेरा गुण कोनी भूलूं मैं तो। कोई बात कोनी ताई। अरे या मन्ने लक्षण तो इसके लकवे बरगे दिखे हैं, मन्ने ढंग इसका नू लागे है। हाँ। घणे दिन या जीवे नहीं। हैं? ताम एक काम कर ल्यो। हाँ। इसने गौमूत्र प्याओ। गौमूत्र? हाँ। बेटा, गां ने तो जड़ के कोनी लिकड़न दे, मूत की का पियोएगी या? तो भाई जीणा है, जीणा है भाई ताई इसने। हाँ। तो गौमूत्र प्याणा पड़ेगा देख। पी लेगी के? पी लेगी? गौमूत्र पी लेगी के? पी लेगी ताई। अर ताऊ इसने ल्या दे। ठीक सै, ठीक सै वैद जी। अर तू न्यू कर, हाँ। खड़ी हो। के करूं? बहू ने कोनी छोड़ूं। अब बहू ने किमे कोनी पाड़ा, बहू ने छोड़ी तो बणेगी बात है। मांगी से मांगी और पा जाएंगे, हैं? ना, मैं ले आऊंगा। न्यू ना करे बेटी। ठीक सै ताऊ। ठीक सै भाई। ठीक सै बाबू, ले आऊं मैं। तावळ करे, ले आऊं सूं मैं। हाँ, ना बेटी, न्यू ना करे। हो जाई ठीक, हो जाई ठीक। अरे नाटती ना, सारी आगा हूँ सी। बड़े बड़ा पर नमक कोनी छिड़क्या करे सैं। न्यू कुछ हो, ये तो न्यू तो पूछ ले, गां बांध की नहीं। है, गां बांध ले गई बे। अरे हम रह ले। किमे भरवा ले, चाहे तो दर्द हो रहा, तकलीफ हो रही बेचारी के। हाँ, तो दर्द हो रहा तो। माँ। हाँ, ठीक। मैं गां ने रोटी दे आऊं? गां ने? हाँ माँ। दे आ। माँ, एक बात कहनी थी। बोल। अपने गां ले आओ ना, मैं कर लूंगी सेवा। गां ले आवां? हाँ माँ। बेटी, सेवा कर ले ने तो सांझ पहली बंधवा दूंगा तो तेरे ससुर धोरे। माँ लिया, मैं कर लूंगी सेवा। अरे पाछे मैं तन्ने भी कोनी कहूं माँ। ठीक सै बेटी। हाँ, मन्ने गलती का एहसास हो गया माँ, है। गलती का एहसास हो गया ने, तो तड़के ले, गऊ बंधवा दूंगी। ठीक सै माँ, मैं दे आऊं। दे आ। ठीक माँ। हे भगवान, खूब सुणी तन्ने मेरी भी, इस बहू के अक्कल लगा दी। अर जे गऊ की इज्जत कोई नहीं करे है ने, तो भगवान यो ए खेल खिलाइए, ना तो इस दुनिया में गऊ की कोई इज्जत नहीं है। जद इज्जत करेंगे, जद न्यू ठोकर लागे। सारे लाडला ने हाथ जोड़ के राम राम भाई, सारी टीम की तरफ से राम राम। तो इस नाटक में ये दिखाया गया है, जो गऊ की सेवा हो है ना, वह सब तै बड़ी मानी गई है अपना हिंदू धर्म में। और म्हारे बहू दे इसी चंडाल आई, गऊ ने एक रोटी भी कोनी देने देती। तो भाई, ऐसा जुल्म ना करो। एक गऊ तो हर घर में होनी चाहिए। अगर गऊ नहीं रखे हैं तो गऊ की रोटी जरूर काटनी चाहिए। यो अपना धर्म सै गृहस्थी का। तो भाई को या अच्छी लगी हो ने तो लाइक और शेयर और कमेंट और सब्सक्राइब वो सारे करियो भाई। और जय हरियाणा और जय हरियाणा।